حیات دین مقیم جام فضا کے واسطے پورے عرفان و علوم و حسن و حمد و بہا دے علی موسیٰ حسن احمد بہا کے واسطے خانہ دل کو ضیاء دے روئی ایماں کو جمال بحر ابراہیم ہم پر نار غم گلزار کر بحر ابراہیم ہم پر نار غم گلزار کر بحر ابراہیم ہم پر نار غم گلزار کر بھیک دے داتا بھکاری بادشاہ کے واسطے بھیک دے داتا بھکاری بادشاہ کے واسطے بھیک دے داتا بھکاری بادشاہ کے واسطے اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم الصلاۃ والسلام علیکہ سیدی یا رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم۔ ناظرین، آپ دیکھ رہے ہیں kheeri.com۔ یا الہی رحم فرما مصطفیٰ کے واسطے، یا رسول اللہ کرم کیجئے خدا کے واسطے، مشکلیں حل کر شہ مشکل کشا کے واسطے، کر بلائیں رد شہید کربلا کے واسطے، بحر ابراہیم مجھ پر نار غم گلزار کر، بحر ابراہیم مجھ پر نار غم گلزار کر، بھیک دے داتا بھکاری بادشاہ کے واسطے۔ مخدوم ملت حضرت علامہ قاری شاہ محمد نظام الدین بھکاری بادشاہ علوی قادری رحمۃ اللہ علیہ قصبہ کاکوری لکھنؤ اتر پردیش میں 890 ہجری میں پیدا ہوئے۔ مریدوں اور خلفاء کے درمیان بھکاری کے نام سے مشہور ہیں۔ آپ سلسلہ قادریہ برکاتیہ رضویہ کے 27ویں امام و شیخ طریقت ہیں۔ آپ کو تاج العلماء بھی کہا جاتا ہے۔ شجرہ عالیہ قادریہ رضویہ میں بھکاری بادشاہ کے نام سے ہی یاد کیے گئے ہیں۔ کہا جاتا ہے کہ آپ بارگاہ رب العزت میں مانگنے سے نہیں شرماتے تھے۔ شاہ محمد نظام الدین رحمۃ اللہ علیہ کے والد ماجد حضرت سیف الدین رحمۃ اللہ علیہ اپنے وقت کے بڑے مایہ ناز عالم اور ساتوں قرت کے مسلم امام تھے۔ اپنے والد گرامی کی نگرانی میں بھکاری بادشاہ نے علوم نقلیہ، تفاسیر، تجوید اور اعمال و اذکار حاصل کیے۔ 10 سال کی عمر شریف میں قرآن شریف کا مکمل حفظ فرمایا۔ 14 سال کی عمر میں فارغ التحصیل ہو گئے۔ آپ حضرت سید ابراہیم ایرجی رحمۃ اللہ علیہ کے مرید تھے اور ان سے ہی خرقہ و خلافت و اجازت حاصل تھی۔ حضرت شاہ محمد نظام الدین بھکاری بادشاہ نے کئی مرتبہ حضور پرنور رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی زیارت کی اور حضور کی بارگاہ سے عظیم بشارتوں سے فیض یاب ہوئے۔ آپ نے سرکار غوث اعظم بڑے پیر دستگیر رضی اللہ تعالیٰ عنہ کی بھی زیارت فرمائی ہے۔ 91 سال کی عمر شریف میں قاعدہ 981 کو آپ کا وصال ہوا۔ آپ کا مزار مبارک قصبہ کاکوری کے محلہ جھنجھری میں مرجع خلائق ہے۔ kheeri.com کے مذہبی امور کے لیگل ایڈوائزر قاری اختر رضا برکاتی نے اپنے احباب کے ساتھ مزار مبارک پر حاضری کا شرف حاصل کیا۔ آئیے دیکھتے ہیں ان کی یہ رپورٹ۔ اللہ کا لاکھ لاکھ شکر ہے، بڑی خوشی کا مقام ہے کہ آج ہم ایک ایسے دربار میں حاضری کی سعادت حاصل کر رہے ہیں جس دربار عالی شان کو سید داتا شاہ بھکاری علیہ رحمت و رضوان کے نام سے جانا جاتا ہے، جن کا آستانہ کرم کاکوری شریف کی سرزمین پر مرجع خلائق ہے، اور ان کے والد گرامی بغل میں تشریف فرما ہیں جن کا نام قاری امیر سیف الدین رضی اللہ تعالیٰ عنہ کے داتا بھکاری علیہ رحمت و رضوان کے آستانہ کرم پر حاضر ہیں۔ مولا تبارک و تعالیٰ اس حاضری کو اپنی بارگاہ میں قبول فرمائے اور ہم سب کی جائز دلی تمناؤں کو اپنی بارگاہ میں قبول فرمائے، ان کے فیضان کرم سے ہمیشہ مالا مال فرمائے، اور بار بار اس بارگاہ میں ہم سبوں کو آنے کی پروردگار توفیق عطا فرمائے۔ ہمارے جسموں کے اندر جو کمیاں ہیں اور ہماری روحوں کے اندر جو کمیاں ہیں، ہمارے ایمان میں جو کمیاں ہیں، ہماری نمازوں میں جو کمیاں ہیں، ہماری تلاوت میں جو کمیاں ہیں، مولا ان کے فیضان کرم سے سب دور فرما، اور ہمیں
खुशहाल खैर भरी ज़िंदगी अता फरमा और इसी ज़िंदगी के साथ ज़िंदा रहें और जब आखिरी सांस आए तो ईमान पर ख़ात्मा बिल खैर नसीब फरमा बिरहमतिका या अरहमर राहिमीन व हक़ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। KD.com के रुकन हाजी नसीमुद्दीन रज़वी साहब हमारे साथ हैं। माशाल्लाह पहली मरतबा हाजी साहब हाज़िरी हुई, कैसा महसूस किया? बहुत अच्छा लगा और मौलाना साहब ने जो दुआएं मांगी हैं बहुत अच्छी तरीके से उन्होंने मांगी हैं और यहाँ आने के बाद ये पता चला कि बहुत बड़ी शख्सियत है, हमें नहीं पता था और इनका तो नाम शेरों में भी है। बहर इब्राहिम मुझ पर नारे गम गुलजार कर, भीख दे दाता भिखारी बादशाह के वास्ते। माशाल्लाह। हमारे साथ हैं शकील बरकाती, हाजी शकील बरकाती साहब। क्या महसूस किया आपने काकोरी शरीफ में आकर? जी अल्हम्दुलिल्लाह, हम लोग यहाँ पहली बार आए आस्ताने पर, हज़रत भिखारी शाह रहमतुल्लाह अलैह के आस्ताने पर। अमीन मियाँ साहब से हम लोग बैत हैं, उसी शजरे में हम, इनका नाम है भी भीख दे दाता भिखारी बादशाह के वास्ते। खालिद नसीम नूरी साहब, बड़े दिनों से ख्वाहिश थी, तमन्ना थी कि हुजूर दाता भिखारी की बारगाह में हाज़िरी दी जाए। आज जब हम और आप हाजिर हुए हैं तो क्या महसूस कर रहे हैं आप? अरसे दराज कई सालों से ये ख्वाहिश थी कि सरकार हज़रत कारी निजामुद्दीन शेख भिखारी दाता शाह भिखारी रहमतुल्लाह अलैह की बारगाह में हाज़िरी हो और आज ये मौका हम सबको मैसर आया कि हम सब सरकार की बारगाह में हाजिर हैं और सरकार से दुआ है कि हम सबके दिली ख्वाहिशात और दिली ख्वाहिश पूरी हों और आपका नस्ब जो है सिलसिला बा सिलसिला 21वीं या 22वीं पीढ़ी में सरकार मौला अली करमुल्लाह वज़ुल करीम से जाकर मिलता है। दाता शाह भिखारी का 21वीं या 22वीं पीढ़ी में मौला अली से मिलता है आपका सिलसिला। और KD.com के सभी नाजरीन को सरकार के फयूज़ बरक़ात से माला माल फरमाए सबको। आमीन आमीन। अगली हाज़िरी कब होगी आपकी? इंशाअल्लाह बहुत सरकार जल्द जब करम फरमाएंगे और हम हाजिर हो जाएंगे। और सरकार का करम कर दें, हम हाजिर हो जाएंगे इंशाअल्लाह। हाजी साहब, अगली हाज़िरी इंशाअल्लाह KD.com के सरबराह गुफरान भाई के साथ इंशाअल्लाह ज़ियारत होगी इंशाअल्लाह। मौलाना अयूब साहब हमारे साथ हैं, मौलाना अयूब रज़ा कादरी साहब, जो कि इस वक्त लखनऊ ही में दीनी खिदमत अंजाम दे रहे हैं। थोड़ा सा मौलाना साहब 30 सेकंड की लखनऊ से यहाँ का आने का रास्ता आप नाजरीन को बता दें ताकि जो लोग हाज़िरी के ख्वाहिशमंद हों तो उनको यहाँ आने में आसानी हो सके। काकोरी शरीफ भिठौली बाईपास से कानपुर क्रॉसिंग के लिए जो रास्ता निकलता है, दुबग्गा चौराहे से मलिहाबाद रोड पे जब आप निकलेंगे तो सबसे पहले काकोरी शरीफ बोर्ड लगा होगा और एक बेहतरीन खूबसूरत गेट बना होगा मेहराब टाइप का। उसमें अंदर जब दाखिल होंगे तो अंदर काकोरी शरीफ के अंदर पहुंचकर झंझरी रोज़ा महल्ला है और उस महल्ले में हज़रत दाता शाह भिखारी अलैहि रहमत व रिदवान का आस्ताने करम है और इस आस्ताने करम पर आपकी ख्वाहिश के मुताबिक ना गुंबद है, ना कोई मीनार है और ना छत है। खुले मैदान में आपका आस्ताने करम है। परवरदिगार तमाम अवामे अहले सुन्नत को बिलखुसूस सिलसिला रज़विया, क़ादरिया, बरकातिया, नूरिया के जुमला वाबस्तगान को इस फैज़ान करम से फैज़ हासिल करने की तौफ़ीक़ अता फ़रमाए और शबो रोज़ इनकी यादों में गुज़रें, इसकी तौफ़ीक़ अता फ़रमाए। और साथ ही साथ मैं ये अर्ज़ करूँगा, सैयदना दाता शाह भिखारी अलैहि रहमत व रिदवान की उर्स की जो तारीख़ है वो 8 ज़िलक़ादा है और इस 8 ज़िलक़ादा को ज़्यादा से ज़्यादा आस्ताने करम पर हाजिर होकर फैज़ व बरक़ात से मालामाल हों। ये इस बात की मैं इत्तला जुमला
खीरी.com से वाबस्तगान मेंबरान से कर रहा हूँ और पूरी अवाम अहले सुन्नत से कर रहा हूँ कि 8 ज़िलक़ादा को इंशाअल्लाह तबारक व तआला हम काकोरी शरीफ की सरज़मीन पर हाज़िरी देंगे और भिखारी बनकर इनकी बारगाह से भीख पाएंगे, इसलिए कि ये दाता हैं और हम भिखारी हैं। हम भिखारी और जब ये दाता भिखारी को भिखारी समझकर कुछ देंगे तो इंशाअल्लाह बहुत कुछ देंगे। इंशाअल्लाह। शकील भाई, ये जो पत्थर लगा हुआ है मज़ार मुबारक की तामीर अपने पीर व मुर्शिद हुजूर सैयद मोहम्मद अमीन मियाँ साहब क़िबला दामत बरकातुहुल आलिया, तो इसके बारे में अगर कुछ मालूम हो तो आप बता सकते हैं। ये हमारे पीर व मुर्शिद हज़रत अमीन मियाँ साहब महराज शरीफ में जिनसे हम बैत हैं, हज़रत सैयद शाह मोहम्मद अमीन मियाँ साहब ने नई तामीर कराई है। आपने इसकी नई तामीर कराई है हमारे पीर व मुर्शिद साहब ने। फर्श वगैरह लगवाई है और इसके अंदर जो टाइल वगैरह लगा है, पत्थर लगा है और 4 दीवारी जो खींची है हमारे अमीन मियाँ साहब 2006 में कर रहे हैं। अल्लाह ताला हम सब की इस मुक़द्दस बारगाह में हाज़िरी कबूल फरमाए और ख़ास कर खीरी.com के जुमला नाज़रीन के लिए दुआ यहाँ की अल्लाह ताला हर सब की तमाम तर नेक जायज़ दिली मुरादें पूरी फरमाए। आमीन आमीन। और ख़ास कर खीरी.com के सरबराह ग़फ़रान भाई को सेहत व शिफा, तंदुरुस्ती और खैर भरी लंबी ज़िंदगी अता फ़रमाए। नाजरीन, आपसे गुजारिश है कि खीरी.com को सब्सक्राइब करें।